भौजी, एक ठन काम रहिस तोर करा। का काम हे, जल्दी बता। अरे हाँ, बनवारी आए रहिस हे, कहिस कृष्णा आही त घर भेज दिहा। भौजी, बनवारी उहीच काम बर त आए रहिस हे। केहे में एकदम कइसे टाइप के लगत हे, तें तो जानत हस। नाटक ला छोड़, कतका चाही तेला बता। 200 रुपया। हाँ। अब भौजी, साइकिल दौड़ में भाग ले हंव, तो साइकिल ला सजाए बर चाहिए। अच्छा, मैं तोर भैया करा मांग के लावत हंव। फेर तो मिल गे। साइकिल दौड़ बर मांगत हंव बोलबे ना, तो एको पैसा नहीं दे, देख लेबे। मैं लावत हंव ना, बस 5 मिनट रुक। ए जी, तुहर करा कुछ रुपया हे का? कतेक पैसा चाही? 200 रुपया। वो काबर कि कृष्णा ला चाही। अच्छा, कृष्णा बर हे? त नइये मोर करा एको रुपया। दिन भर आवारागर्दी करत रहिथे। ओला कहे रहेंव, रायपुर जाके खातू ले आबे। फेर देख ना, बिहन्ने ले कहाँ निकले हे, पता ही नहीं हे। ओला कह देबे, मोर तीर एको रुपया नहीं हे। अरे नहीं नहीं, दे देवा ना, साइकिल ला सजाए बर हे। अच्छा, वो ह का जीतही? हर साल तो गौटिया के बेटा ह जीतथे ना। मोर करा पैसा मांगे में शरम लागत रहिस का ओला? ए ले दे देबे। अउ सुन, ओला कह देबे कुछु काम धाम करय। जब देख लफाड़ू सही घूमत रहिथे। ये दे, भौजी, का होइस? मैं त पहिली ले जानत रहेंव, पैसा नहीं दे कहिके। भौजी, तैं तो मोर एटीएम हस। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। फेर भाषण त दीस होही ना? हाँ? दीस होही तभो चलही। टंक टिक्का डुंक।